जबरदस्त। इब जावांगा मैं धोक मारने, ये न्हा लेंगा और मैं न्हा ल्यूं सूं। थोड़े सोलो करके को जेठ जी, करियो राम। और यो म्हारा मंदिर है ना, एक साथ में गौशाला है, देख लो तम, बढ़िया जबरदस्त पार्क है। इब दिखा दे आनंद भाई गौशाला, हमारी प्यारी गांव की गौशाला, बहुत ही अच्छी। कैसी लगी? हैं? कमाल कर दिया। लो भाई, सभी के लिए आइसक्रीम। राम राम जी सारा ने, एक और नए व्लॉग में दोस्तों थारा स्वागत है। उम्मीद है तम सारा ठीक होगा, हम भी बिल्कुल फिट एंड फाइन। और रोज रोज बता दो ठीक को लागू, डे बाय डे गर्मी बढ़ती जा है आगे आगे। या बात तो हमने हर व्लॉग में सुनने मिलेगी कि उफ, क्या गर्मी। और सवेरे सवेरे घूमे हाँ, 5, 5:30 बजे से उठे तो मैं तो, मेरी माँ भी ये टाइम उठी थी, मेरी माँ आप वाला काम संभाल लिया, मैं घूमे। राम राम भाई सारा न मेरी तरफ ते। मैं तो भाई दे डेली उठूं हूँ, यो म्हारा कह कितनी सोवेगो, आज घंटी भरूंगो, उठूंगो। आज तो उठ गयो। तू ए माँ उठू क्यों कोनी? डेली उठू हूँ, या बात के कही? दो दिन में तो उठ्यो वो, मैं गरड गरड करण लाग्यो, राम जी भाई गरजण लाग्यो। मैं चूल्हा चाल्हा ढकण खातर ताखला लेण आई जी दे, लट्टू चसण लाग रही, 12:30 हो गया। फिल्म फाल्म देख ला। ए, की नींद को लिकड़ेगी? नींद की बोली, दव लिकड़ गई। लिकड़ गई? और की? दोपहर अगर नींद ना लिकड़ेगी, थोड़ी और नींद मार लेंगा। बाकी आज गर्मी हो गई है। भाई जाडो होयो जी, तम न्यू करे भाई, जाडो हो गयो, जाडो हो गयो। मुंह मत अपना आप ही लिकड़न लाग जाए। इतना जाडो पड़े कोनी भाई पड़े। और आज भाई, ये परांठा को हूँ, मालपूड़ा मूल की क्या करे वे? पूड़ा। तवे आला पूड़ा बनाऊंगी भाई। हाँ। और सती दादी की धोक मार के आऊंगा। म्हारे गांव में ही सती दादी को मंदिर है, तो भाई ब्याह भी होयोड़ो ने। पूजा प्रिंस और सोमबीर और भाभी ममता, ये चार तो सबसे इम्पोर्टेंट है। तो ये जाऊंगा, दिखा देंगा तमने सारी चीज और कंटिन्यू करा, नहाया धोई करा, ठीक है। राम राम भाई सारा ने, सारा बाप का दौड़ा दौड़ काम लाग रहे हैं, सारा पावर आ रही है इन्हें। राम राम जी सभी को। राम राम। भीतर की झाड़ू काढ़े है, आज ममता कोनी आई क्योंकि आज अमावस है और अमावस ने म्हारे ममता के बेरो के हो गयो, मार की छुट्टी। मेरी माँ आज बाहर की बारी काढ़े है। और मावड़ी? और भाई हमें भी आज सासू बहू अमावस की धोक मार के आवांगा, पूड़ा बनाऊंगी। दो नई नई बहू आई है म्हारे घर में, दोनों न मरुआ के ल्याऊंगी, एक परला पास है, एक उरला पास है। सोमबीर की बहू। और प्रिंस की बहू। हाँ। पूजा और ममता। ममता गई मंदिर में। और प्रदीप घाले भाई पौधा में पानी, बाहर पौधा लाग रहे हैं, भीतर पौधा लाग रहे हैं, याड़े पौधा लाग रहे हैं। तो कम से कम न्यू मान के चलो 20 पौधा है, 20 पौधा में पानी घालना पड़े है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः और भीतरला 8, 10 और ऊपर है भी हैं और बाहर भी हैं। तो इतना पौधा में पानी घालना पड़े। यो म्हारे घाल दे कदे कदे भलो आदमी और कदे कदे? हाँ। बहुत घणी बार। ऊपरला तो हमेशा मैं, ऊपरला तो मेरी जिम्मेवारी है। अरे मैं न्यू कर दूँ तो मैं घाल दूँ कदे कदे यार, तू घाल दे उस तरह। व्लॉग तो स्टार्ट कर दियो दे। हाँ, व्लॉग शुरू कर दियो, बाल कटवा के आऊंगा मैं भी। दूसरा कर दियो मैं तो। कोई बात नहीं। के करण लाग रहे हो मम्मी? पहले तो घालूंगी मैं गाड़ी में तेल, तेल खत्म हो गयो बेटी। आज काम वाली कोनी आई, तो भाई ममता महाराज गाम जा रही है, तो वो वालो काम मैं करियो ने, तो मरसो गाड़ी तेल ज्यादा मांगी, तो मैं तेल घाल के और भाई सारी भाण बेटियां ने बता दूं, मेरा हाण जोड़कियां तो बेटी बेरो ही है। तो भाई म्हारे पड़ी थी शक्कर है, पूड़ा गुड़ का पो ले, चीनी का पो ले। कई कई बेटियां ने बेरो कोनी हो भाई, शक्कर का भी पूड़ा बन जाके। तो आपणे बेटियां शादी की बचोड़ी शक्कर पड़ी है, हम किमी आट कोन लागे, शक्कर का और मैं पूड़ा बनाऊंगी। एम यो शक्कर ने चाहे छेती भे ल्यो, गुड़ ने पहली भेणो पड़े। यो पानी डाल दियो, यो चून छान लियो, ये मैं चाय पी लूं, घोल बनाऊंगी ने, जिद फिर दिखा दूंगी। तो भाई चाय पी ने इतने शक्कर घुल गई पानी में, न्यू छान ल्यांगा भाई शक्कर में, कोई माड़ो मोटो कचरो कचरो आए भी ना कोनी रे। और शक्कर का पूड़ा तो मैं पहली बार पोऊंगी भाई, गुड़ का तो पो दिए करूं। ये लियो इतनो पानी बचे, माड़ो मोटो पानी गयो। यो आटो मैं छान राख्यो से भाई, एका मैं न्यू मिला ल्यूंगी, मिला के अन सूनी डाले। और भाई सुथरा हाथ धो के, और हमें तो हाथ ते ही गोले करा, न्यू गांठ गूंठ कोनी रे। जब करड़ो तो रहेगो तो पानी और मिला ल्यूंगी, पतलो रह जागो तो चून और मिला ल्यूंगी। यो बनाए बाद में घोल और पूड़ा घोल तमा न्यू दिखा दूंगी कि इस तरह से बना लिए करो। इब अपनी घोल लिया तो भाई इब कर दिया पूड़ा बनाना शुरू। और भाई यो घी तई को कोनी, एक दिन तमा ने हलवो बनावा था ने, ऊ दिन दिखायो, पूरी बनावा था ऊ दिन, के तई का घी की पूरी ना बनाओ। भाई थारे समझ में कोनी आई, यो तई को घी कोनी। यो मैं न्यू कही थी, ब्याह में वे पिप्पा कोन ल्यावा के, वो बचोड़ो घी छे। न्यू यो घी हमें ल्याए कोन करा भाई, देसी यूज करे करा, सबने बेरो छे हमें भैंस रखा। और घरी घी बच जा ने, तो भाई पीसा लाग रहा से, बगायो भी कोन जा, तो कोई छिमकड़ में काम ले ले, कोई पूड़ा में काम ले ले। यो म्हारा 8 किलो घी बच गयो थो भाई, 4 किलो को यो लोटो और 4 किलो की एक डोली। बा डोली तो दे दी मैं प्रियंका ने, क्यों हम इतनो घी यो यूज करा कोनी। बाप के टाबरां ने खुआ देगी को परामठा परूमठा, भाई मैं पूड़ा पाड़ा पो दूं, अर कदे परामठा पो ल्यूं, तो भाई यो लियो सै मैं वो ब्याह में बचोड़ो, हमारे प्रिंस आला ब्याह को घी। पहली अभी सरू को पूड़ो पोवांगा ने, इस तरह चीकणू तो वो कर ले, ठीक है। अर भाई कोई तो कटोरी गेर लिए करे, मैं कुर्छी राखे करूँ या बड्डी, हाँ, कुर्छी को मने इसो नेप आ रह्यो सै, एक कुर्छी भर की, अरे मैं इस तरह डाल दूँ भाई, अर मैं कुर्छी की मदद ते अर मैं न्यू गोल गोल बना दूँ। अर कहे बेटी ने सरू में पूड़ो पोवे ने, तो भाई कुर्छी ते कोनी बनाणो आवे, हाथ ते भी बना दे, तो इसी बड़ी बात कोनी, मैं भी बना दिए करूँ हाथ ते। हाथ न्यू फेर की, अर भाई मैं कन्ने पानी धर राख्यो सै, ऊं तो धो की आपको सुथरो, और एक दो पूड़ो टूट भी जाई, वा पूड़े की मने पकाई कोनी, टूट भी सके सी हो, और कोनी भी टूटे। पूड़े की बताऊं बेटी, तन्ने भी बताऊं। पूड़ो देखिए, इस तरह हो जाए ना ऊपर ते लाल लाल रे, न्यू। पहली ने उथले पूड़े, इस तरह माड़ो माड़ो न्यू लाल लाल हो जाए ने, जिदे उनका कनारी का बाहर का न्यू गेर दे घी, गेर के घी, पलटे ने ऐसे करके एक पूड़े की या तासीर हो भाई, एक पूड़ो भी टूट जा, दो भी टूट जा, कोनी भी टूटे। तो यो आप ही सरू को पूड़ो सै, देखांगा भाई टूटे को। पाछे का सारा पूड़ा तो मैं दिखा दूंगी। एक पूड़ो टूट सके सै, चिप्यो चिप्यो हो गयो। सुथरो तो फिर दूसरे साफ करनो पड़ेगो, एक ही को माड़ो सो पूड़े की तासीर हो सी, वो टूटे भी ना रहे कोई। तो और पूड़ा सारा बना ल्यांगा ने जी, बाद में दिखाऊंगा। या जचा ली छोटी सी पराती, यो तारो ऑयल पेपर जचा लियो मैं। ओ मार्केट में पहुंच गया भाई दोस्तों, आड़े तक की कटिंग वटिंग। बाल छोटा कर दिया यार, वो डर रखा करूं मैं। बड़ा छोटा कर दिया। चकलू पर वो बना दियो। सही है, एक नंबर को लगा है। गर्मी में एक नंबर। फिट है? सही फिट। हुण आप हिसाब तो करिए। पोचो, पाचो लेना। पोचो और सरफ, सरफ ये लेना। पोचो लेंगा, सरफ लेंगा, घर को सामान जो है वो लेवांगा। चलो। स्टैंड देखण लाग रहे हैं भाई दोस्तों, पोचो तो लियो ले, वो अपने घर आ रहे उस तरह कोई। यो स्टील थोड़ी, प्लास्टिक है यो। यो तो प्लास्टिक है यो, यो, यो। इधर आ देखो, जो स्टील दिख रहा है, दिख रही है। मजबूती कहाँ है? यहाँ होनी चाहिए। तो कर लिए जो शॉपिंग करनी थी सुपरमार्ट में। ये देखो, सारा सामान गिरा। घरां जाके दिखावां थाने। बढ़िया बढ़िया चीज ली। क्या क्या आइटम लिया है, ऐसी चीजें भी ली हैं जो आज तक हमारे घर कभी आई नहीं है और जिनकी हमें जरूरत नहीं पड़ी कभी। हाँ। ऐसी चीज ली आपां, जिनकी आपां ने आज तक जरूरत कोनी पड़ी और आपां वह चीज देसी तरीके करता आया। हाँ। पहली बार शहरी चीज खरीदी है एक जगह, और वो खरीदी भी नहीं है भाई, जरूरत पड़ गई माने। अपने गांव में जुगाड़ चल रहा वो। हाँ। ये जुगाड़ काम को नहीं आयो। तो ये चीज ले आया भाई दोस्तों, एक तो यो पोचो जो अपने घरां पहली थो, एन तो दिखाने की जरूरत कोनी है, तो थारे घरां है वो जो आपने यूज करया करां वो पोचो है। बता दो तो हमने पोचो कै रुपया को है, क्योंकि छेती छेती रेट बता दूं उन्हें तो ठीक रहूंगा। यो 800 रुपया को है, 800 रुपया को जुगाड़ सै। ये तीनों हो गया, एक तो है ऊपर खातर पुरानियों, पुरानियों सब तो पुरानो अपने पड़े थे वो ऊपर ले गयो, एक ऊपर इल्ले पास पूजा हो रहा कमरे में, एक यो नीचे खातर लेके आया। और जो मैं बता रहा वो भाई पे ते आप जुगाड़ करता आया था, तनी पे कुर्ता सुखांदा आया था, लेकिन ईब थोड़ी सी मॉडर्न होगी। ये सिर्फ प्रिंस और रूम खातर है ये जुगाड़, ठीक है। और इंस्टॉल करना क्यों घर तक कढवाना हो रहे हो? क्यों घर तक कढवाना हो रहे हो? यो इंस्टॉल करना पड़ेगा भाई, काफी बड़ो है यो। स्टैंड है। हाँ, इंस्टॉल करे बाद में दिखाऊंगा तमने। और यो रेट बता दूं तो हमने आज के व्लॉग में दिखा देंगा इंस्टॉल करके, तन्ने तो बेरा पाट जाओ, लेकिन शाम ने करांगा। 1700 रुपया को है यो। ठीक है, यो काफी बढ़िया है। और यो कोई सर्फ सारा, फिर कोई बैटरियां की पानी, क्योंकि भाई बैटरियां में हर 15वें दिन पानी घालना पड़ेगा अपने बैटरी, मतलब इन्वर्टर वाली बैटरी। और ये खा लिया परांठा, ये पूड़ा, सॉरी। तो ये देखो भाई, पूड़ा सारा बना लिया सै, पूड़ा बन गया सै मस्त, जबरदस्त। इब जावांगा मैं धोक मारने, ये नहा लेंगा और मैं नहा लियूं सूं। और बात या सै, ऑनलाइन चीज महंगी मिले रे। और एक महंगी न्यू मिले। धोक लागण लाग रही है। और ये हमारा धोक लाग, आओ नहीं लागी भाई धोक है। भूख लाग रही है, पहले पेट पूजा, फिर काम दूजा। फिर काम दूजा भाई। और हमारा पूजा सै भाई, परण की पक्की, या न्यू कह सै मैं भगत नहीं। भगत नहीं। या न्यू कह भाई, मैं खाली पेट जाऊंगी, नीरणावासी धोक मार के आऊं। धोक नीरणावासी होया करे, पहली चढ़ाओ दादी साती के, फिर खाओ। हाँ, अपने तो दादी सतो खा ले पहले। सतो खा ले तेरो। वैसे जानू तो थो बेटा, तमाने गठ जोड़े ही जाते। एक लाइन थी, वो मैं भूल गया, मैं खा लूं फिर बताऊं। उसके। तो भाई टाइम हो गयो 11 बजे को और हम हो चुके हैं तैयार। कहाँ जाने के लिए? धोक मारना है आज दादी सती की। दादी सती की मम्मी? दादी सती की। अच्छा, तो मैं बहुत बढ़िया मंदिर है, गौशाला भी थोड़ा। नहा तो मैं सवेरे ली थी भाई, तैयार होके आई हूँ दोबारा। यो सूट पहन के आप मेरे लुक कौन देखे? के सही हो? नाम के हो सको? पूछो तो न्यू है मम्मी आपने, के सही हो? के सही हो? यो सै प्लाजो और कुर्ती है। अच्छा, लागे सुथरो सै भाई, सुथरो लागे ने। सुथरो उड़ता थोड़ी चाल के आई है पीछे ते। हाँ, ये बात। गाठी सी लागो। गाठी सी तो सही। प्लाजो तो इसो हो सके। मतलब कई ढाल का प्लाजो हो। जेठ आ गयो, जेठ, जेठ आ गयो, जेठ आ गयो, जेठ आ गयो। जेठ जी आओ सै। हाँ। या जेठ जी को लुक है भाई। या जेठ जी, या जेठ जी है। या जेठ जी कोनी, या जेठ जी है। या हो रही भाई। तो भाई मैं नहा लूं। ये मेरो फोन बाज गयो, उन बुलावा था मैंने बेरो ने। फिर हम जावां धोक मारने के लिए। और यो देख लो भाई, मेरो लुक थम देखता रहो भाई ना। फिर जो दोनों भाभी है, भाभी शर्मिला, भाभी ममता, दोनों वे भी जाके तैयार होने लग रही हैं। अने रोटी कोन खाई भाई, या का श्रद्धा है ना, वा श्रद्धा बहुत बड़ी हैगी। म्हाली श्रद्धा तो नहीं है। श्रद्धा एक थोड़ो सो भाई, सारी चीज देख के चलने पड़े। जो जो बहू है वे समझ जाओगे यार, जो जो बेटा है वे के ना भी समझे। ये देख के चलना पड़ा है। थोड़ा सा पारिवारिक माहौल में कई चीजें कोई कोन कहे, अपना तो तने न्यू कोई कहे कोनी। ना सोचे भी कोनी अपना तो। भाई तू खाली पेट धोक मार के आ रहे। मेरे मन तै वा थी भाई, मैं खाली पेट जाऊं और मैं धोक मार के आके खाऊं। पेट बोच की इज्जत धोक मार के। फिर देखो, मेरी बात सुनो, इब एक झूठो मुंह करके आप ही खा पी के दाब के फिर एक फॉर्मेलिटी करण जावां तो उससे भगवान कदे न्यू कोन कहे कि मेरे द्वार पर आओ तो भूखा आओ। ये हमारी बनाई हुई मनगढ़ंत बातें हैं, समझे? हाँ, जिन पे लोग चल रहे हैं। कौन पढ़न, कौन ज्ञान, हमारी बात तो सच्चाई है, दम है हमारा। फिर क्यों चली थी यह बात? हाँ। दादी परदादा आना चलाई थी। हाँ। पहले जिस तरह मेरी दादी है, तो वो छह टाबर था। अगर वो रोटी पो के धोक मार जान है, तो उन 3 बज जा। तो वो सारा बुलाई, बोले, भूखे पेट धोक मार के आया करें, ताकि वो औलाद आगन हो ले। ना जी, न्यू तो मम्मी पूड़ा पोया ने एक तासड़ो, एक तासड़ो। अरे तो ये तो एक तासड़ो पोया है, तो कितना खातर, पाँच छह जना खातर पोया करता। पहली के दो परिवार में आदमी करता बीस बीस। दो पूड़ा पोया करता, हाँ। उन छोड़ दिया कर दी, अच्छा। धोक मार के आया कर दी, फिर आके पोया कर दी। 20 जना का पोया तो कितना का हो गया? 3 बज गया रात शाम का। ये रियल बात है। ये रियल बात है। या आणा तो सुनी सुनी है, मेरी या देखी है। बता दी। छह तेरे ससुर और भाई था। हाँ। छह का कहीं का चार टाबर, कहीं का तीन टाबर, तो बूढ़ती हमारी न्यू ही कहंदी, खाली पेट धोक मारया हो, तो बस सच्ची कही सी ये टाबर है। अच्छा। बाहर का फिर जा, तो जानी सब सफाई करियो, धोक मार के पैदल आਉਂदा बेटी गड्डी होगी। आਉਂदा ने, इतना बा धड़ी पक्का पूड़ा पोया रख दी, ईब खा लियो। एक छात के नीचे 25, 30, 35 जना ते होया करता। हाँ। तो उनकी पौवा 3 बज जाए, उन धोक मार के। या तो बात सही है भाई, हर चीज के पीछे रीजन। तो इस चक्कर में ना पड़े, पूड़े पूड़िया खा ले। ना, इब तो बस इब जान को टाइम आ गया। तो एन मिला, एन भगवान सबसे पहले मिला वो। एन तो आगे बैठे पाओ भगवान। हाँ, सबसे पहले। बता तन्ने। मिला वो। तन्ने नौकरी मिल गई। अरे ते माँ प्रेस करना इतना शर्म तन्ने के सुथरो बटेऊ मिल गई। के सुथरी जेठानी मिल गई। जेठानी मिल गई। अरे, तन्ने रुस जा। या बात सही खेली। धीरे धीरे सीखण लग रही है, बोल जा। सारा सीख गया। सही है, सही है। और तेरी सासू का प्रेम क्यों आज बंटने की तैयार हो रही है? मैं तो रुपया कमाने लगी थी। बताओ भाई, अनमन भी ते तड़के पूछण लगी थी, "मम्मी, के काम करूं, के काम करूं, मेरी गलती से।" हाँ। मैं कह दी, "तो परेस कर दे यार, मैं मेरा सूट कई बार कर दूं परेस।" तू ना घणी बिठाई ना रखे कर, काम करा लिया कर खींच के। और इसी को चढ़ जाएगी। हाँ। 11:30 हो गया है भाई दोस्तों, और ये तैयार हो गए हैं धोक मारण खातर। इन्ने मेरी माँ तैयार हो गई है, इन्ने ते मैं भाभी ममता और सोमबीर आने लग रहे हैं, और मौसम खराब हो गया है दोस्तों। आंधी या फिर बारिश पक्की आओगी, आधी घंटा भीतर भीतर दिखा दूंगा मैं तुमने। अचानक चेंज हो, क्योंकि बहुत ज्यादा गर्मी थी आज माँ सवेरे, है ना? जमा थी। अरे यूं करो, तो पूजा या खाट की तरह सरकाओ। तो भाई, अब मेरी जेठानी जी यहाँ आ चुकी हैं और तैयार होके आ ली हैं। मैं भी तैयार हो रही हूँ। राम राम भाई सारा ने। आप भी कर दो राम राम। राम राम भाई सारा ने। जेठ जी। राम राम जी। यो तो जो नाटक होयो हमारे कने। जेठ जी, राम राम कर दो जेठ जी। थोड़े सोलो करके कहो, जेठ जी, करियो राम राम। ये मम्मी हम सारा लेके जाओगी, ये गाड़ी में लद के जाऊंगा आगे पीछे। मम्मी लेके जागी। और आज बुझा हाँ आपने, 2 दिन पाछे मन ड्राइवरी आ जाए, फिर बुझा। फिर तेरी टाइट कौन मारा? हाँ, फिर चिल्लाइयो, क्यों चिल्लाओगा हमारा ऊपर। चला के? चलो। आगे भाई दोस्तों मंदिर में, और यो हमारा मंदिर है ना, एक साथ में गौशाला है, देख लो तुम, बढ़िया जबरदस्त पार्क है। और मंदिर के बाहर मेन रोड के ऊपर मार्केट लगे है खिलौना वगैरह की, बच्चा खातर प्रसाद की, खिलौना कैंड बैंड की। और आड़े गौशाला, आड़े पार्क, पहले छोटो सो मंदिर होया करतो, और गौशाला कारण यो बोलो बड़ो हो गयो। तो भाई दोस्तों, दो प्लेट मार ली है और शनि महाराज, जाओ शनि महाराज के पास, दो मारे हो, नाराज नहीं हो। जाओ। इब दिखा दे आनंद भाई, गौशाला, हमारी प्यारी गांव की गौशाला, बहुत ही अच्छी। आड़े मैं सुबेरे सुबेरे दूध लेण आया करदो, जिद अपने धीणो कोन थो ने, जिद आड़े दूध लेण आया करदो। आड़े बैठी आया करदो कुर्सी घाल की माँ, झूलो झूलो, झूलो झूलो। हाँ। हमारा सरपंच दे रखी है भाई। हाँ, ये सरपंच साहब ने दान की थी भाई दोस्तों, रमेश सरपंच, जो आप काफी बार वीडियो में देख चुके हैं। ठीक है, या सारी जमीन न्यू की न्यू सरपंच साहब की है। उसके बाद में ही यह गौशाला सरपंच साहब दान कर दी। म्हारे का आस पड़ोस का बाणिया बकाल जो मतलब ठीक है, जो पीसा में बढ़िया, जो सिस्टम जमा रहे आपको, बिजनेसमैन है, उन्हां हेल्प करी और यो सारो सिस्टम जमायो। सबसे बड़ो श्रेय एम है वो है हमारे आसपास का जो बाणिया है, यानी कि जो म्हारे गांव का बाणिया है या अड़ोस पड़ोस के गांव का बाणिया है, उनको श्रेय बहुत बड़ो है में। और गांव का बहुत बढ़िया तरिया संभाल रहे हैं, बढ़िया तरिया मेंटेन कर रहे हैं। कैसी लगी? हैं? कमाल कर दिया। बस केवल तो बेरो कोन तो नहीं, मैं पहले लिया हूँ। अरे हैं? अरे यो सोमवीर भाई, आपका नाम को गुड़ खुआओ कोई गायां ने। लाल लाल जमा। चल, चलो खुआओ। ना, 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 डर। हाँ, ऐसे खुआ एक दो और। हाथ तो खावे कोनी, चक्कर में ना पड़े, हथेली पे धर के खुआ आराम ते प्यार ते। हाँ। हाँ, और खुआ। हाँ, मजो आओ। एक दो और खुआ। तो हाथ में तो पकड़ो मेरे। लो भाई, सभी के लिए आइसक्रीम। सोमवीरा, ले लियो गंदे। चीयर्स कर लियो। भाई, आपकी भाभियां ने दिवा दी और आपकी बहू ने दिवा दी, मन्ने कोन दिवाई भाई। सब तो पहले तन्ने पूछी थी। हाँ, मेरा जी कोन करे भाई। आधी आधी खा ले। ले तो, के ले लिए हम? हम तो चकला चकला लिए। अच्छा, लकड़ी को सारो रसोई वाला सामान। हाँ। कुर्सी कर्ची रही है। हाँ। आज तो किम स्पेशल ही बनाओगा फिर, हैं? हैं भाभी? आ गया भाई घरां। किसो करो एक्सपीरियंस? बहुत बढ़िया गौशाला देख के आई भाई, गांव की बहुत बढ़िया बना रखी, मंदिर भी बढ़िया बना। गौशाला वैसे मैं इतनी देखी कोनी, एक आध दिन चारो गेर के आया करां उड़े कैमरे कानी या इन्हें हिसार में, पर वे इसी कोन बना रखी या सोहनी बना रखी, पार्क पूरक और सारी चीज। ये हमारी है ना, ये हाँ। सरावत की। न्यू काम ही सुना, म्हारो गाम सुना, म्हारी गौशाला सुनी। तो ये तो तुम्हारा और थारी बहू सुनी। हमारी बहू। रेडी है? रेडी है क्या? हाँ, थोड़ा उस साइड आके बनाओगे तो। तो हमारे स्टैंड पे हमारा तौलिया ऐसे सूख सकता है। हर में अलग अलग एक एक कपड़ा सूख सके भाई। और ये है, ये यार सूखता हो तो हाथ पूंझण में भी दिक्कत कोनी हो, तौलिया कटते नहीं हाथ पूंझ जावे। पूरो कंप्लीट असेंबल हो गयो। हाँ, ये हमारे दोनों टावल सूख चुके हैं। कच्छा हमारा देखो हमेशा यहाँ सूखेगा, ताकि ये उड़ेगा भी नहीं। अब ये फंस गया है इसके अंदर, काम तो सही है यो, खूंटी के में फंस गयो, ऐसा की है। आड़े सूखा हो कच्छो तो मेरो। हाँ, सूखा को भाई, सूखा को। हाँ, बारिश आ गई, बाहर दिखा के ले गया। अब मैं आप लोगों को दिखाती हूँ भाई, इतना ही मैं थोड़ी देर पहले मौसम दिखाऊं थी। मौसम का ये देखिए, बारिश ही बारिश। तो भाई यो अंदर हमने सरका दियो, जैसा कि इसका एक उपयोग हम ले चुके हैं, और वो उपयोग क्यों आया हम दिखाते। बाहर भाई बहुत ज्यादा कुछ तहस नहस तहलका माचन लाग रही है। लो मैं दिखाऊं, उड़ अड गयो सब किमे, भैंस भूस उड़दी जा, की करा फिर। मौसम देख कितना बढ़िया हो। Like me. एंडी हो रही ने। आहा, क्या हवा आई है ठंडी ठंडी। अपने दोस्तों, अपने ये मेरा डैडी है, गेहूं कटवा के लाए है। गेहूं घर आंदी बारिश आ गया। अपना भगवान देखो कितना वो है, मतलब, कृपा करे है। कितनो साथ देवे है पापा जी को। आपको तो कोई वो कोनी, आपको कोई योगदान कोनी, बट पापा जी के लिए thank you भगवान जी। पापा ने करी सारी मेहनत। बिल्कुल, बिल्कुल, मैं करता हूँ। आपने भी करी है 0.0005। पापा ने रोटी दे के आया करदा आप खेत में, तो वा है। ये अपनी बंदूक कौन दिखाई है टांग की? या तो वा ए के भाई। मेरे पापा दी थी वाली। ना, ना, या मेरे दोस्त दी थी भाई, अपनी शादी में दी थी। और या मारे, मन्ने जगह या बढ़िया लगी तो मारे लगा। दीवार पर, बाकी और सेफ कोनी, आंधी उंधी आओगी तो ये पड़ जाएगा। और ये मेहनत से हो रखे हैं हाथ काले। कटवा लिया है कि गेहूं? किसी की लिकड़ी? थाने दिखा दूं गेहूं, या है वा गेहूं, ये देखो गोल गेहूं जमा जो देसी है, जमा कोई खाद खूद कुछ कोनी, जमा प्योर देसी। चोखी लिकड़ी बाबू या तो। वा कम लिकड़े है, वा कड़े है, अन कट्टा कट्टा में। के करूँगा ये? आड़े खोलोगे? खोल दे, खोल दे। टंकी ले आऊंगा आज मैं, तड़के घाल देंगे टंकी में। सूख जाएगी। अच्छा, अच्छा। तावल करके कटवा ली फिर, हैं? अच्छा, एक नंबर की गेहूं है भाई दोस्तों। ये गेहूं की मन्ने बड़ी वेट थी। या है वा गेहूं, देख, देखेड़ी कोनी होगी किते। गेहूं तो बेरो है, पर या तो गोल है जमा ए। गोल है ना? हाँ। है नहीं ना? छोटी छोटी सी। अब इसकी रोटियां बनेंगी हमारे घर। धनिया जैसी है। 3 बज गया भाई दोस्तों, 3 बजे वाली चाय बनने ला रही है उड़ गैस पे। हम खा रहे हैं कुरकुरे, हमारी मम्मी खा रही है कुरकुरे, मजे आ रहे हैं। भूख लाग जाए है टाइम। आज शाम ने रेसिपी बनाऊंगा कोई पनीर पनीर की, लेके आऊंगा मार्केट पे। दोस्तों, टाइम हो गया 4:30 बजे का और मौसम दिखा दो पहले तो। यो देखो क्या सुहाना मौसम है, क्या सुहानी शाम है। और ये टाइम हो गयो है मेरे गाड़ी सीखण को जान को। चला गाड़ी सिखा के लाओगा? गाड़ी आप के सिखाओगा, मन्ने आ गई। नीचे उतर ले। गाड़ी मस्त है चलाने में, या मस्त है। गाड़ी सारी दोनों, वा थोड़ी ज्यादा मस्त है भाई, डैडी ने। दोनों ही मस्त है, मेरे पति वाले भी, मेरे पापा भी हैं। बाकी इब मैं नई नई चलानी सीखी तो मन्ने ज्यादा न्यू एक्सपीरियंस में कोनी, मन्ने पता कोनी भाई कौन सी। तो स्मूथ चल रही है, कोई एक नहीं थोड़ो मिला दो भाई, हाँ, या थोड़ी ठीक लग रही है। या थोड़ी और ज्यादा स्मूथ चल रही है। हो गया राजू? 5:15 को टाइम हो गया भाई दोस्तों, और बहुत लंबी गाड़ी चला के लेके आई है, गामा में गए लेके आया हूँ मैं। यही बात खातर कि थोड़ा गामा का रास्ता होने का थोड़ा सा भीड़ा भीड़ा रास्ता हो है, उड़े थोड़ी दिक्कत परेशानी हो है, और ड्राइविंग में दिक्कत परेशानी होनी चाहिए स्टार्टिंग में, जित बेरो पाटे। ये बे आपा हाईवे पे चढ़ गया, काफी देर होगी गामा में चलान जाने, और थोड़ा सा तकलीफ भी होना चाहिए नया ड्राइवर का, कदे पैर दुखण आ जाए, कदे कमर दुखण आ जाए, तो थोड़ा सा रिलैक्स भी होना चाहिए हाईवे पे आके। तो मैं एन ऊ तरीका से सिखाण ला रही हूँ, सारो सौदो मिक्स करनो, मतलब कदे हाईवे, कदे कच्चो और कदे मतलब गाम में, गामा में कर एक बार लिकड़ा ना, जिस तरह घर ते आया हाँ, तो एम तीनों चारों चीज इंक्लूड कर दिएगी, हाईवे भी, कच्चो भी, फुटेड़ो रास्तो भी, गाम को भीड़ो रास्तो भी, ठीक है, इस तरह का टाइप को। तो एम के है जल्दी सीख जाएगी और लगभग ये भी 60-70% गाड़ी सीख चुकी है, क्योंकि जो मतलब स्टेयरिंग संभालना है वो बहुत बढ़िया करने ला रही है, एक नंबर को। हाँ, अगला 2 दिन में, 3 दिन में और है ना बेस्ट बना दूंगा। फिर मार्केट में कहीं चक्कर मरवाना पड़ेगा ताकि बैक खुल जाए। और उनके बाद में नेक्स्ट जिद आओगी ना, मतलब 2-4 दिन की छुट्टी होंगी, जिद एने और परफेक्ट बनाऊंगा। उनके बीच में अगर या खुद ते कोशिश करेगी गाड़ी लेके जाने की तो अलग बात है, या कोई और सिखानी हो पा जाए, करने बैठनी हो पा जाए, सीख तो गई, एंड बस करने बैठनी हो चाहिए, हैं, तो भाई थोड़ा बहुत चला सके तो वो एक चक्कर है। यही बात है। यही बात है। हाँ, और ये किसो कितनो डर लगना रहे है? बाकी डर खुल गयो जो वा एक बात होया करन भाई, रोज रोज एक काम करे तो उस काम ते फिर डर लागणो बंद हो जाए। हाँ, हाँ, एक्सपीरियंस हो जाए। हाँ, एक्सपीरियंस बहुत जरूरी है हर चीज का होना। बिल्कुल। और आज के टाइम पर गाड़ी सीखनी तो भाई बहुत ही जरूरी है, हर लेडीज ने आनी चाहिए। गाड़ी, बाइक, जो भी घरा साधन है सारा सीख, कोई भी गाड़ी सिखाई बाद में, मैं ट्रैक्टर सिखाऊंगा, सीधी सी बात है। चाहे एन काम की भी कोनी, ट्रैक्टर तो मन्ने भी काम कोनी, एन भी कोनी, पण आणो चाहिए। सारी चीज चाहिए, बाइक, स्कूटी, गाड़ी। एक फीमेल ने तो इसलिए आनी चाहिए क्योंकि भाई आजकल सब हर कोई वर्किंग है, ठीक है। तो मान लो घरां भी कोई इमरजेंसी हो, कोई उनका हस्बैंड या भाई या पापा ना हो घरां, तो एक लेडीज ने इतना मतलब कैपेबल होना चाहिए कि वो अपनी जो बेसिक नीड है वे पूरी कर सके। मान लो कोई मेडिकल इमरजेंसी है या कुछ है, तो वह हॉस्पिटल तक कोई घर का लेके जा सके या खुद जा सके, तो और खुद की सेफ्टी खातर भी बहुत जरूरी है भाई। बिल्कुल, तो बिल्कुल। आनी चाहिए। हाँ। ट्रैक्टर मैं न्यू सिखाऊं हूँ भाई, एक मौका बाबू घरां ना हो, हम भी ना हो, तो माँ न्यू कह दे, "यो पूजा इन्ने तो इन्ने खड़े कर दे बेटा," हैं, तो तब देने खड़े कर दे। दूसरो न्यू है, साधन है, फ्री बैठे, हाँ, सीख ल्यो, के दिक्कत है सीखण में? लाइफ में भाई कुछ कुछ सीखते रहना चाहिए, करते रहना चाहिए। हाँ। फ्री बैठण ते तो बेटर है। बिल्कुल, बिल्कुल। और कोई मेरे वर्गा एक आधा हुआ है पति जो, भाई। हैं? सारी चीजें हम साथ देते हैं। हाँ, मैं रोकता नहीं कभी भी, चाहे कुछ भी चलाओ, कुछ भी खाओ, कुछ भी पहरो। पहरण को न्यू है भाई, थोड़ा सभ्य तरीका को पहरे जा तो और बढ़िया है। बाकी तो जिस तरह अपना घरां वो हो गयो, लोअर टी शर्ट होगी या फिर ड्यूटी पे जींस वगैरह होगी, घूमण जावां उड़े कोई फैंसी ड्रेस होगी, आपां नहीं रोकां ये चीज ने कदे भी, ठीक है? क्योंकि ये चीज, मन ए को भी है पहरण को, तो मन कोन मारणो आपां ने ए को, ठीक है? बात या है, एक इंसान है ना, अंदर ते बढ़िया होना चाहिए, ना तो उनकी शक्ल मैटर करे, ना रोक ले। आ गई, हाँ। ना उनका कपड़ा मैटर करे इतना। अगर इंसान अच्छो ही ना होगो ना, तो वो चाहे साड़ी पहरी आंदे जाओ, उस चीज को कोई मतलब कोन बने। बिल्कुल, बिल्कुल। तो चलो दोस्तों, ये अपना आगे एक रेस्टोरेंट है और रेस्टोरेंट में तो कुछ चटपटा खाने का लेते हैं, क्योंकि आज मेरो बड़ो मन हो रहा है, ठंडो मौसम हो रहा है की वजह से। की वा है यार। हाँ। मांग। मौसम की तड़फ। झूला झूल रहे हो? झूला झूल रहे हैं और सामने व्यू का आनंद ले रहे हैं। कौन सा व्यू? सन का, सनसेट भी नहीं कह सकते, बादलां बीच में छुप रहे हो, कदे छुपे है, कदे लिकड़े है। तो रेस्टोरेंट में भाई चिल्ली पनीर और मंचूरियन, मंचूरियन चावल बना लेंगे घर पे और मंचूरियन खाएंगे आराम से, ठीक है? तो चावल भी कराऊं? आजकल ना। कि आजकल? आजकल आपकी जेब बड़ी ढक ढक करने लगी। नहीं, आज मौसम ठंडा है। तो दोस्तों, बूंदाबांदी शुरू हो गई है हल्की हल्की, और सेती सूरज भी लिकड़ रहा है, सेती बादल काला काला। 5:30 को टेम हो रहा है, इन्ने में माँ डांगरां आलो करण लगी है। डांगर नीरा ना री? नीर दूंगी छेती, दूध काढ दूंगी। ओके। मौसम खराब हो रहा है, नीर के दूध काढ लिया तो चरनी पशु। मेरा भाई खांसी होगी, बहुत दिन हो गया। चेक करवाओ। न्यू आई जा ठुसक ठुसक। चेक करवाओ, छोटी खांसी खतरनाक हो है, सूखी खांसी। ये दिक्कत करेगी कि नहीं? ओए। कर ले, कर ले, मैं जिम कर लूँ। वो दे बेटा। राम राम कर दे। तो भाई टाइम हो गया, 6 बज गए और कणक कढ़ा ल्याई है नीचे, मतलब ये तारण लग रहे हैं। पार्थ उठ गया था भाई, जमा चिंगर गया, आज तो रहा ही कोनी। तो इस तक खुआया प्याई करूँ हूँ। अरे वो देखो, ये लग रहा खेलना, ये देखो, ये पार्थी, ए पार्थ, पार्थ, है पार्थ, की करे बेटा तू? गुगली, राम राम कर दे बेटा सारा ने। दादी ने राम राम कर दे, चाचू पापा को कर दे, सबको कर दे, दादा को कर दे राम राम। और तो भी नीचे नहीं, मतलब सौरभ तो रह गया खेत में, क्योंकि जो जब मशीन चाले तो फिर आगे आगे भी काटनी पड़ा करे साइड में को गेहूं, तो वो उसने काटा है। और जो पापा है वो बाकी की बचती कणक है वह सीधे मंडी में लेके गए है। घरां आई है तो एक काका और एक काका, प्रियंका और मेरी मम्मी, तीन जने हैं, तीन जने तारण लग रहे। घरां की बार टाइम के लेकर आई है, क्योंकि पुरानी कणक अपना बहुत बच रही है, तो उस वजह से मैं तमने थोड़ा सा ऊपर ते दिखा दूं, क्योंकि पार्थ ना अकेला छोड़ के भाई मैं जा कोन सकदी नीचे। तो वे है नी, मतलब ताहला अगला उतारण लग रहे हैं, मम्मी लग रही है, काका और प्रियंका तासले भरण लग रहे हैं, तो मम्मी अकेली है आज। यार मौसी और गौरव गए मेरा मामा के। तो भैया लग रही है, उड़ा प्रियंका लग रही है और एक काका लग रहे हैं, माँ तारा है। तो मतलब या कम, थोड़ी सी है, ज्यादा कोनी। जिस तरह एक किला तभी कम किए है, होगी 50-55 मन का अंदाजा है, क्योंकि म्हारे इसी पड़ा करे भाई, अरे की बार बेरा है कि ओले आले बारिश की वजह तो नुकसान बहुत हो गया। तो बाकी मैं पापा पूछ के बताऊंगी कि कितनी पड़ी ही, मन्ने बेरा भी कोनी कंप्लीट की भैया एक किला की है, कम की है, कम की शायद, क्योंकि जो मन्ने तारे तो दिखाया था नहीं म्हारे जो जिसमें ट्यूबवेल वगैरह थे, बोर थे, कैप्टी थी, तो उसमें है नी, वो एक पूरा किला कोनी, मतलब कम है, उसकी है शायद, या सौरभ न्यू कहंदा सुना था मैंने। और नीचे भाई कई जने थे, तो मैंने ऊपर ते वीडियो बनाई है, क्योंकि कई सारे इसे भी होवे है, खड़े थे भाई व्लॉग में ना आना चाहे या उनकी वह मर्जी हो, क्योंकि सबकी अपनी चॉइस होवे है, तो उस वजह ते है नी मैंने ऊपर ते नू दिखा दिया कि भाई प्रियंका और काका तारण लग रहे हैं, मतलब घालण लग रहे हैं और माँ उतारण लग रही है। यो देखियो, वो टेढ़ा हो गया, इब यो नू नू पलट पलट के, अरे इतना जल्दी जावेगा नी नीचे, इब उस साइड पलटा है, अगर यो उस साइड पलटा है नी, तो बस यो जबे झाले है नीचे। अपने खेतां में चलण लाग रही कंबाइन और दो बरी ट्राली में कणक घाल दी थी। हाँ, तो मन्ने लागे है दो बरी और तो घालेगी। एक बार का इसका जो गल्ला हुआ नी, म्हारा गल्ला कहते, इसका जो स्टोरेज टैंक हुआ है, वो 40-45 मण का हुआ है। आगे आप देख लो, ये 3 किल्ले हैं, दो ऊपर घाल चुके हैं, आपने मैं दिखा दूँ। देख, या कुछ कणक है, या कुछ अपनी मशीन चलण लग रही है। 6:30 हो गया भाई दोस्तों, और आड़े बैटरियां में पाणी घलण लाग रहे हैं। इब इन बैटरियां में आज जो पाणी लेके आए हैं वो घाल दियो है। हर 15वें दिन बाद ये बैटरी पाणी मांगेगी, क्योंकि चीज बहुत चलेंगी भाई। और जब तेज गर्मी पड़ण लाग जाएगी तो यो भी बळेगो आपणो, हर बार क्यों इनके सिस्टम बळ जाया करे। ये दो बैटरी नई लिया होगे, ये दो तो नई लिया था अपना। ये दो और ये पुरानी हो रही घणी। ये कोनी हो रही, ये हो रही पुरानी। तन्ने न्यू कोनी बेरो पाटे। ये नई सै दो, ये दो पुरानी सै। अच्छा, ये, हाँ, ये नई है, वो पुरानी है। हाँ, तो वो दो तो नई लेनी पड़ेंगी। लेनी पड़ेंगी तो पहले ही लेनी पड़ा, क्योंकि गर्मी आ गई, गर्मी की बाट देखा था, क्योंकि गर्मी में ज्यादा प्रेशर बनेगो। सर्दी में बदलवाने की सलाह थी, मम्मी न्यू करे, माँ क्यों बेकाम की 4-5 महीना की गारंटी काढ़ी, ये जमा दो जवाब देगी थी। पैसा बहुत लगता है रे भैया। तो भैया सुख चैन तो हमने भाव है। हमने हमारा एसी ऑर्डर किया है। एसी ऑर्डर कर दिया था भाई? अच्छा, क्या बात है। और क्या ऑर्डर करियो है? और क्या है, आरओ। पानी वालो? पानी वाला। और क्या ऑर्डर कर दियो? वो सलाह थी फिर कोनी, बजट दबा रहा। एक जनरेटर और कर दियो, वो टावर में लाग्या करे वो। वो भी करांगा यार, भगवान बढ़िया सुनी तो बढ़िया बड़ी कोठी और दो दो जनरेटर। कोठी ने घर में के कमी सै? घर में कमी कोनी, नहीं, एक और बना लेंगा ना अपन कोई। न्यू के दाव होया कर। न्यूली, बढ़िया। तो दोस्तों, टाइम 7:30 से 7 के आसपास हो गयो है और ऐसा मौसम है, थोड़ा थोड़ा खुल गयो है। वैसे मेरी माँ वरने के कामल कुमल जचाओगी। माँ तो बताऊँ के? यो जचायो कामल, इब गैस लेके आपकी खाट बाहर ने। भैंस ले गई, दूध काढ़ ल्याई, दूध ने तातो कर दियो, भैंस बाहर ने बांध आई, पूजा चावल बना दिया। ये मेरी ड्यूटी खत्म, चावल बना दिया, दाल बना दी, रोटी पोण ला रही है। ये मन्ने तो उड़ा रोटी घाल की दे दियो, बोल वाला। अच्छा, पूजा ये के काम कर दियो? चावल बना दिया? चावल बना दिया, जीरा राइस बने हैं। जीरा राइस? यस। इसमें चावल? हाँ। बाद में खोलना। ये चावल हो गया, ये दाल होगी, चना की दाल। है। सीटी बाजेगी बे। और ये पोलेगी रोटी। एक दिन व्लॉग में क्या थी कि दूध तातो करना है, पानी तातो करना है। मैं सोची ज्यादा काम करवाओ काम। भोली बन गई है। तो भाई दोस्तों, इतनो मतलब ब्याह ते पहले इतनो करनो कोनी आया था। किमी तो अपने घरा सीखे ही और किमी आड़े माँ सिखा दियो, और किमी थोड़ा मोटो सिखा दियो, हाँ। थोड़ा मोटो सारो महीना लगा दियो। हाँ। न्यू करके और आके नरे लगभग चीज बनानी आ गई। ये वा बात सै, भूखी कोन मर सके है, हाँ। आपको बनाई खा लेगी। बनाई खा सकूं। ये बहुत बढ़िया बात। आज अंडी बना थी रोटी आड़े पवार तो। एक के मस्त आग बड़न लारी। ठंड भी है उड़े भीतर तो गर्मी बहुत सै रे। हाँ, मेरो बड़ो जी करे चूल्हे कन रोटी पोण। तू बोले फिर तेरे हाँ, तो यही कहूँ सूं, मैं पोण की कहूँ। पूछ ले। तार बुआ ने कोन कहूँ मैं चूल्हे पर रोटी पोण की, मैं क्यों ना भाई, मैं तो कहूँ ना, कोन कहूँ ताई। मैं तो चाहूँ या हूँ के चूल्हे पर रोटी पो दोनों। हाँ, मैं जीऊँ इतने तो खा लियोगा। न्यू कहे बेटा, चूल्हे पर सीखो। भाई, चूल्हे पर रोटी बनाओ। देखो भाई बुओ, चूल्हे पर रोटी बनाओ, चूल्हे की रोटी खुआओ। माँ से इतना माँ ने तो खुआओ, माँ ने टाल कर दियो, चूल्हे की माँ ने तो खुआओ। माँ को सपनो यो कि आड़े खाट घाल के बैठे और चूल्हे पे दोनों बू बैठ के रोटी पोई जाड़। अरे, मैं पोतोली न्यू देखी जाऊं। हाँ। ये बूढ़ो मना दी चीज तो दिखे। भीतर क्यों करके चल रहा है? सासुआ ने ना दिखणो बहुत जरूरी है, बू के करण लाग रही है। सबसे बड़ी प्रॉब्लम है सासुआ, टेंशन सबसे बड़ी, बू करण के लाग रही है, उनका नजरां स्यामी रहनी चाहिए। तो उड़े नजर तो न्यारी होगी बा। ये उड़े डोली बीच में दो आली, तो दोया में क्यों कर दिखे? तो चूर की चूर खा लियो तो सासू तो रहेगी बिना ही देखे, खाणू तो परे रहे हो। के इलाज? इलाज ये बाड़े हो तो। और सासू तो या टेंशन रहेगी। आँख तो उड़े रे। आड़े तो सीधी डायरेक्ट दिखे और बात भी सुने कुण सी के कहे। ये उड़े कड़ी कड़ी दोनों की चुगली कर अलग अलग बतला री, बेरो कोन पटे। हाँ। के तो एक ना मानी हुई मारी बतलावा थी। बस ये नहीं। अरे भाई, माँ का तो फिर आंडी जाओ को बाहर क्या उड़े के सुनने। गादड़ो उड़ गयो पेट में। ना लिया भाई दोस्तों, जिम मारी थी, पसीना में पसीना होया। और हुमस सी कर रखी है। हुमस के भाई, बिजला चिमके सै, बहुत बार को गरजे सै, बिन के बरसे सै। ये बारिश आई कोनी। चलो। अरे भाई, हम तो कणक कणक काट के रेडी हो गया। हम तो न्यू कह दें रोज बरसे ना भाई, मारे एक बार कणक कणक रह रही है, कोई घणी जरूरत कोनी मीह की। जरूरत वाले टेम कोन बरसे। यही तो। चीज खराब है रे। अरे का दो जेठ बताया। एक तो मैं हूँ, एक बिट्टू। सोमबीरो। नहीं, हम तो, मैं और बिट्टू तो बड्डा जेठा हुआ। अच्छा। तम तो जेठालाल सो। सोमीरो तो फेर भी तो देवर लाग जा है। अच्छा, सोमीरो देवर लाग जा, तू कांई को देवर लागे कोनी, तू सोमीरो तै बड्डो हो गयो। अरे नहीं, ए घर को जेठ मैं हो गयो। हाँ। अरे इले घर को जेठ बिट्टू हो गयो। हाँ। तो मैं तो जेठ, प्योर जेठ हो गया, प्योर जेठ हो गया। जेठ सो। दो जेठ हो गया भाई ये। ठीक है, ये दो जेठ हो गया, इब का है। पहली एक जेठ, दो वो इल्लो, इल्लो ही वाला दो जेठ हो गया। और यो होण लाग रह्यो भाई अपनो दूध गरम चूल्हे के ऊपर। तमने या चीज शायद देखण की एंडी लागदी होगी, खास करके जो कनाडा, ऑस्ट्रेलिया, न्यूजीलैंड जैसे देश में रहने लग रहे हैं, उनने गजब की फील आंदी होगी यो सीन देख के, क्योंकि ज्यादातर मेरे मैसेज आया ना चूल्हे की, ये चीज बहुत ज्यादा मिस करे हैं। यो ही अपने दूध है ना पीण में काम आओगो, जिद आपां रोटी खा लेंगा ना तो उसके मतलब सोण ते 1 घंटा पहली ऊ टाइम पे पिया करां आपां, फिर एन ओज की एक लासी लूसी बना लेंगा, यानी गरम दूध की तमने प्रोसेस भी रही। उनने दूध गरम करण को बेरो कोनी बेचारा ने, तो ओजण को कोनी बेरो, ओजे केगी। या ये चीज भाई दूसरी चीज में पलेट दे। उन जाकर यो बोलने या कढ़ावणी सै। मिट्टी को है। ये मिट्टी बैठी तो गई आई बेटा, सिल्वर सा गया। नहीं, अपना पुराना प्रोसेस। हाँ, पुराना प्रोसेस में तो कढ़ावणी में दूध धरया करदी, मिट्टी की में यार है मैं। हाँ। तेरे दादी और तो सारे दिन वो दूध खद्दे लाल दूध है। लाल मलाई हो जाती खूब। इब आड़े धर लूंगी रात ने मेरे सारे 10 बजे ताई यो ठंडो होवेगो ने, इतने मैं भाई फोन देखी जाऊंगी, फिर आंगली डबोई देख लूंगी, वो जमावण आलो हो जाएगो ने। गरम में जामण लगा दे ने बेटा, तो खाटी लासी हो जा, जमा ठंडा में जामण लगा दे, तो पाटी पाटी लासी हो जा। अने म्हारी जनरेशन की लुगाइयां न्यू बेरो सै भाई, किस्से दूध का जामण लगा। हाँ, न्यू न्यू आए सो जामण लगा की, जामण उन बोले बेटी यो ए, ये जमा शहर में रहूं नहीं बताऊंगी या बात तो। थोड़ी सी दूध का में लासी गेर की, आड़ ढक दे, तो फिर वो जाम जा। जाम जा मतलब वो हाँ। फट जा और उनको दही बन जा रात में। दही बन जा। हाँ, फिर सवेरे के बाद मशीन लगा के उन बिलोया करा, फिर उनको मक्खन यानी कि घी अलग हो जा और लासी अलग हो जा। हाँ, और म्हारी सासू दूध जमाउंदी ने जी, या बात कहे करती, चक्को सो जामी है और लोधो सो आई है, लोधो सो घी आवे के सवेरे और चक्को सो जाम जा। इब तम न्यू सोचदा होगा ये के नाम से जामण और यो सारो प्रोसेस बताने की क्या जरूरत है, ये वे सोचदा होगा जो गांव में रहे हैं। लेकिन मामी, हाँ, म्हारे तो कई कई बार मैसेज वैसेज आया करें, तो जो ऑस्ट्रेलिया में पूरी पूरी फैमिली रहे है, जैसे ऑस्ट्रेलिया लगा ले, मतलब कोई भी बाहर देश में, उनकी पूरी पूरी फैमिली रहे, बालक भी उड़े जन्म लिया है उनका, और उनका बालक ही कहीं का 15 साल का हो रहा है, कहीं का 20 साल का हो रहा है, वे इंडिया, हाँ, इंडिया में बहुत ही कम आवे हैं। तो इसा है हमारे कॉन्टेक्ट में, वे न्यू बताया करें कि ये चीज़ जो तामें दिखाओ हो ने, अंत हमारे बालका ने एक इंडियन कल्चर, अपनो हरियाणवी कल्चर सीखण ने और देखण ने मिले। तो ये चीज़ बतानी एक आधी फैमिली भाई खुद म्हारे का ना भी ली, आपका गामा मारे हो ने। हाँ। जी खुद म्हारे तो मिलण आ ली, बता के गए से हमारी ये बात का तमी जो भी चीज बोल के बताया करो, हमारा बच्चा देखे हैं तो उनने भी न्यू बेरो है भाई, अपना माँ बाप इसी जगह रहेड़ा से, उड़े ये चीज होएड़ी से। प्रैक्टिकली दिखानी बहुत जरूरी हो, क्योंकि एक तो टाबर ना बालका ने वैसे मुंह ते बताओ और एक प्रैक्टिकली दिखाओ, जिस तरह मैं भी दूध उगल दो दिखा दियो तो वो उनको दिमाग में बैठ जाए वो चीज। ठीक है जी, तो यो फंडो थो। हाँ, तभी न्यू जानोगा, सही बात है, जानी जामण जुमण किए लगा के बताऊं वे अपना आला सोच हाँ, ये अपना वर्गा ने बेरो क्योंकि आपने तो ऑडियंस है वो बहुत दूर ते ही तो भाई, म्हारे तो बहुत बहुत जुड़ रहा है, हमारे बहुत चीज बूझ ली, बेरो उतनी बतावनी बहुत जरूरी हो। सही बात, आपणे तो ये है दूध लासी, जामण और फामण और खेत और खलियान, बस और के गामा गामड़ू। बस। तो भाई टाइम हो गया है, 8 बज गए हैं और हम लेट हो गए हैं आज, मतलब कणक खणक तारे से प्रियंका माँ तो, और फिर पार्थ भी कोनी रवे, इसका एक जना का काम हो जाए तो मैं तो जब किसी में बिचड़े रही हूँ, इसने ले रही हूँ, तो ये भी तैयार तूर करना है, दो गई वो भरी। आज मतलब आप मौसी भी कोनी, गौरव भी कोनी, तो मैं सोचा कि नमकीन चावल बना लिया, उसका खातर प्रियंका उरे बैठी, मैंने पार्थ का दलिया बनाया है, इतना भी ऐसे नू लेकर बैठी है, देखियो। ये बैठे दोनों, ये बैठे दोनों मौसी बेटा। अर उरे भाई नमकीन चावल की तैयारी कर ली है हमने, आलू काट दिए हैं, प्याज और चावल है। प्रियंका बनाओगी चावल, मैं पार्थ ने इतना दलिया दलिया खुआ दूँ। टाइम हो गया भाई 9 बज गए और मेरा पापा मंडी में तई भाई है, पसीना पसीना धूल माटी में आज तो होए पड़े है। खाना पीना सारा बन गया है और ये देखो भाई ये बैठे। राम राम जी। किसी की क्यों लिकड़े के पापा? सेट बनाई पड़ी है। तो भाई म्हारे नी मतलब 60 मन एक किला की, मतलब इसका हिसाब तो पड़ गई है, 60 मन किला की पड़ी है। और ऊं तो मतलब फालतू लिकड़ जा करे, लेकिन इनकी बार मौसम खराब होने की वजह से थोड़ी बहुत तो देख लग गई है इसमें, लेकिन 60 की फिर भी सही पड़ गई देखी जावे तो। और एक मेरे पापा ने मतलब खास बात है, जब भी फसल बेच के आया करे तो किमें न किमें मिठाई घरां ले आया करे। शुरू तो लेकर आज तक ले आए हैं, मतलब हम छोटे थे, खाली कोनी आवा कदे भी। तो हमारे पे पूछा था फोन करके के ले आवा, जो हम कवां वो ले आया करे, कदे खाली कोनी आवा, चाहे आधी रात ना और चाहे बखते आओ, किसी टाइम आओ, इब आए है ना, दो भी कोनी। मैं तो हमने दिखा दूं के लेके आई है, हमने जो मंगवाया था वे ले आई है। ये जलेबी, ये सौरभ ने मंगवाई थी, तो सौरभ की डिमांड पै आई है। यो खड़ा यो सौरभ, इसकी डिमांड। तो ये आई भाई, अर ये बना लिए हमने चावल। ये मौसी बेटा बेरा नी इनकी गुपचुप सारा दिन के चले जावे, हमने इनका बेरा कोनी। तो भई मन्ने मेरे पापा की बात सही लाग्या करे भई, फसल बेच का नहीं तो बच्चां खातर चीज ल्याणी चाहिए। हम इस चीज ने लेके बहुत खुश होया करा हमेशा। और आज तो मेरे याद भी कोनी थी कि भई चीज आगी, कोनी थी प्रियंका याद, लेकिन फिर भी मेरा पापा का फोन आ गया कि के लेके आऊं। हाँ, तो सारी बार मतलब और फसल बेच का आवे जब तो पक्के लेके आवे, हर भी हम ल्यांदे रहा करा, तो ऐसी कोई बात कोनी। और व्लॉग पे तम बहुत घणा प्यार देने लग रहे हो, मैं देखने लग रही हूँ। स्पेशल लिखो कि लाइक मैना भाभी के लिए, लाइक मैना के लिए, पार्थ के लिए, तो उसके खातर थारा दिल का धन्यवाद। तो आज का व्लॉग में भाई इतना ही, क्योंकि खाना पीना करके सोना ही है और कुछ बचा कोनी। तो ठीक है भाई, मेरी तरफ से भी तुम सारा ने राम राम। सबका सारा काम बन चुका है और सबने खाना खाने की तैयारी भी कर ली है। और कण खा लियो, कोई रह गयो, कोई घर नहीं बैठे है, कोई चावल सागा अचार खागो, दाल लेगो, लासी लेगो, नींबू लेगो। अरे बबुआ, दाल भात खाएगा रे। मजा आ रहे थे तो निरा रोज चावल पे चावल, चावल पे चावल, दाल चावल, कढ़ी चावल, सीधा नमकीन चावल, फ्राइड चावल। और डैडी खा के आराम करण रहे भाई दोस्तों, फिल्म देखण रही है। और आड़े माता ये खाए कोनी किमे भी, व्लॉग देखण रही है। मम्मी चाय पी के बताइए। आपकी छोटी बहू को, आपकी छोटी बहू को स्पेशल व्लॉग। मजो आ रही किमे? तो के मजो आयो? मेरी सगी दिखे, मेरे समधन दिखे। इन्हें तो उन्हें दिख जा, वो आप और उरन ते आपने वह दिख जा। फोन पर बात करने की जरूरत कोनी। जरूरत कोनी पड़े। हैं? कुण सा झूठ कोनी बोल सका, मेरे तो न्यू हो रह्यो हर, मेरे तो न्यू हो रह्यो। मैं फोन कोनी कर सकी, मेरे तो न्यू हो रह्यो, न्यू कोनी कह सके। कोनी कह सके। पोल तोड़े ले दी माटा पर तुम्हारी। किसा के लग्या व्लॉग? एंडी। बढ़िया। ब्लॉगरिया का ब्लॉगरनी आऊंगी। ये बात। के नाम देगी फिर? एन के? हाँ। ले पूजा। इनाम आशीर्वाद। और आगे व्लॉग बताऊं, मेरा आशीर्वाद ते आगे चढ़्या बढ़्या जाण लाग रहा है। हाँ। अच्छा। और के इनाम दूंगी? चलो। मम्मी। मेरा आशीर्वाद अणके सिर पर बण्यो रहो। या देगी तने, देखिए तू। आशीर्वाद ना। मैं या देगी बहुत बड़ो सरप्राइज। ना। तो? बहुत बड़ो सरप्राइज सोच रखे हो। सोच रखे दिए। जल्दी ही देंगे। ये मेरे तो पेट फूल गया वो। इवन नहीं, थोड़ा इंतजार करना पड़ेगा, व्लॉग चालण दो। क्यों दो दमन नहीं होगी? बताओ, के तो संचित ने वा दी थी ने। चॉकलेट। चॉकलेट, हाँ। न्यू कही थी, तू के भाई कमेंट पढ़े से कोनी, मैं पढ़ लियो सु थारा भी। कही, इसो सरप्राइज है, अन तो भाई चॉकलेट ले दी। आ, ते सास ने, सुसर ने, अन के हिसाब को अन ले के दे जी, मैं बाट देखूं, मन के ले के देगी। आपने सोची कोनी होगी इसी चीज ले के दूंगी। और ये दूसरी बू ले के देगी माता ने छोटा छोटा। रहन दो, उल्टा बोलना तो। क्यों कर ले आओ, ये काम करने वाली, देसी जमा। फिर आप बैठी रहेगी। दूध दार, गोश्ता कास्ता सब थाप देगी। ना आयो मैं, इस तरह की चीज कोनी लेऊं मैं। बढ़िया सी यूनिक चीज। चलो भाई दोस्तों, यो था अपना प्यारा सा व्लॉग और इसी के साथ हमारा व्लॉग होता है समाप्त। मिलांगा एक और नए व्लॉग के साथ। इतना अपने और अपने परिवार को रखिए खूब सारो ध्यान। म्हारी तरफ ते थाना सारा ने प्यार भरी राम राम भाई। राम राम भाई, मेरी तरफ से भी।